लाल महाराज की। बचा हमेन सेवालाल, दनेती दन भारी रे हाल। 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 बाटी बाटी गोर केरे। बाटी बाटी गोर केरे। संसार, ए संसारे मा दुःख वेरे। संसारे मा दुःख वेरे। कुण कर रे प्रतिपाल, दनेती दन भारी रे हाल। बचा हमेन सेवालाल, दनेती दन भारी रे हाल। ए बाटी बाटी गोर केरे। बाटी बाटी गोर केरे। ए संसारे मा दुःख वेरे। संसारे मा दुःख वेरे। कुण करिया प्रतिपाल, दनेती दन भारी रे हाल। बचा हमेन सेवालाल, दनेती दन भारी रे हाल। बचा हमेन सेवालाल, दनेती दन भारी रे हाल। ए आखी रेन आंधळो। आखी रेन आंधळो। कपडा रेन वगाडो। कपडा रेन वगाडो। वाट जोरे बाल गोपाल, दनेती दन भारी रे हाल। ए आखी रेन आंधळो। कपडा रेन वगाडो। ए कुण कर रे प्रतिपाल, दनेती दन भारी रे हाल। मेरे भाइयो, जेन सेवालालेरो भजन कच, हमार समाजेर माई सेवालाल महाराज जन्म लीधो। जन्म लेरे बाद मेरे भाइयो, गोरमाटीरो उद्धार कीधो, समाजेरो उद्धार कीधो, दुर्जनेन मारो, सजनेर रक्षा कीधो, सजनेर रक्षा कीधो आणि दुर्जनेन मारो, दुर्जनेन मारो। ओर बोलेर माई कोई कम छेनी, ओर बोलेर माई कोई कम। ऊ कोई साधारण पुरुष नव्हे, साधारण पुरुष। अरे जेन गढ़ पवरा काशी बनाए वाळो परदेशी मेरे भाइयो, गौ मातार सेवा कीधो हो आणि जगदंबार पूजा कीधो हो आणि समाजेरो कल्याण कीधो, समाजेर कल्याण। सेवालाल महाराजेर बोलेर माई कोई कम छेनी, कोई कम। सेवालाले सरीको संत वेनी मेरे भाइयो, हिंदू सरीको समाज छेनी, सेवालाले सरीको संत छेनी, भारते सरीक भूमि छेनी। आणि गोरमाटी सरीक मेरे भाइयो जात छेनी, पण बिगडरे छा कत ई विचार करेर छे, विचार। काई कम छ र सेवालाले मा। हरी दंभरो रे बोले मा। काई कम छ र सेवालाले मा। केगो, सेवालाल महाराज समाजेन इशारा देगो, अन वो इशारा कुणसे? देखो रे भा, वळके सरीक वात छ, ध्यानेर माई ले सरीकी वाते छ। हा, हा। सेवादास महाराज केगो, सोनेर शिंग गवा वग जाय। वाह। मायन बेटा भारी वेजाय। हाव रे। मायन बेटा भारी वे। भारी वेजाय। हाव। एक नरेन 10 नारी वेजाय। वेजाय। सेवादास महाराज को जको वाते। अच्छा। दिल्ली लावरे ते दळा जाय, एके दळेर तीन भाग वेजाय। हाव। पच ओर शब्द कधीतरी चुके काई? कोनी, कोनी। एक गणपतीन पैदा करेवाळ एकच पार्वती। हाव। अन हमार भीमा नायक तपस्या करेती सात देवी प्रसन्न वेताणी। हाव। जना आशीर्वाद दच तो ऊ कुणसे पाने पर रेणो? वाह, वाह, रेणो देश ये रांगे। महाराज, एक वात को, हम सेर जयंती मनावाचा, हमार सेवालाल महाराजेर जयंती कुण मनारोच? कोई। हम वेंडेन पडे रेचा। हाव। हम सदरे केरेचा, कोनी सदरे है। कोनी। लोक लूटन खारेच। हाव। मेरे भाइयो, इलेक्शन टेम आवगी, लाडकी बहन योजना काढा को। एवढी जकोण से माटी केरे मत, मत, मत के बाई पण के खटाखट मार दिनी। आप से लाडकी बहने रपटगी। रपटगी, बंदेगी। सोने सरीक माटी जमी माईती उडगो र बिचारो। काई करी? काई करू? हा बे। वर सारू कुछ लोक फसायन तयार छ। हा। करताणी सेवादास महाराज केगो छ, एकीती रिजो। हा बे। फुटाफाटी मत, जत फुटाफाटी। वाह। वर लोक लूट लेरेच। लूट लेच। अन तमार भरोसे पर कई लोक लूट लेरेच। एक मतदाने पर महाराज कई लोक कमाई कर लेरेच। एक मतदानेन कई हजार करोडेर मतदान छ। हा बे। एकेती विजय वेगो तो। हा, हा। फुटाफाटी न वेदणू करताणी म का भजन केरो छु? हा। काई कम छ र सेवालाल। मारी याडी भेने, शिव नाम जपितो काई, सेवालाल नाम जपितो काई? सेवादास महाराज बाटी देगोच, रामराव बापू बाटी देगोच। जे गामेर माई रामराव महाराज भोग लगागो महाराज, ऊ गाम उदरगो। मार गामेन कळस बी चढायो न ओरांग दिवणा बी आयो। अन जे बी मनक्या पर रामराव महाराज जर आशीर्वाद देगो बी है, ओर उद्धार हो। म सत्यताती केरो छु, म एकदम अडाणी मनक्या रो। पण रामराव महाराजेरो आशीर्वाद मन लागो। रामराव महाराजेरो आशीर्वाद लागो बेटा, भजन बोलतो रे। मासारी मत र, साकारी र, भगवान तार भलो करी। ओरे आशीर्वादेती काई तांड म बी भजन बोलतो फरतो हिंडू छु, तमारा तरा फरू नी म, मन वेळ बी ज्यादा रेनी। पण भगवान नामेर भजन करता रेवा, भजन जर करते रिदे, तो मनक्या तरतो रच। सोनेती, चांदीती, पिसाती तरेनी बेना मनक्या। भिकू भिया कन कतराई रुपया बी है, तरेनी। धनेर शुद्धी केती वच? धनेर शुद्धी बी करणू लागच, धनेर। वाह। धनेर शुद्धी भिकू भिया दानेती वच। हाव। मनेर शुद्धी भगवानेर नामेती वच। हा, हा। मंगल महाराज कपडा पेरमेलो वी तो ओर शुद्धी करणू लागच, ओर शुद्धी। वाह। अन ओर शुद्धी निर्माती वच। हाव। पण जी वात आपण शिकणू लागच। आणि शिके सारू कुण छ? हा। जनार शिकाच रोच, भजने रूपे माईती जो केरोच। शिका। भाई भेने आचो वागो, हा। भाई भाई आचे रो, हा। शेजारीती आचे रो, वाह। गर्व मत करो, हा। नेम आचरणेती वागो, हा। नानकीन बेटी मानो, वाह। बराबरीन भेन मानो, हा। मोटीन याडी मानो, पण कलीर माई पाप तो धाटो हिंडरोच, रडो रडो। पाप महाराज, वाह। रडो रडो हिंडरोच। हावे। आणि वो पापेन खंडन जर करेर विया, हा, हा। तो ज्ञान आणि वैराग। वाह। ज्ञान आणि वैरागेर छरी लेवणू लागी। हावे। आणि ज्ञान वैराग लंगडे वेन पडेच। हावे। आणि भक्ती एक नदीर किनारे पुरोरीच। हा, हा। आणि वोन जर तमेन सुख रूपेती लेर विया, वाह। तो तमार कन ज्ञान वैराग चावच। संत के मेलेच, ज्ञान मूलम, मंत्र मूलम, मोक्ष मूलम, गुरुर कृपा। वाह, वाह, वाह। जेर ऊपर गुरुर कृपा वे जावच। हा। मारी याडी भेने, तमा पर कृपा वेगी। हा, हा। तमार मालक तमार गुरु बणगो। जना तम होमेर माई आवती दिनी आवती ब्राह्मण विधी बोलो नी। हा। सप्त धातुर जीवन से विधी बोलो, सात फेरा तम फरीचो। वाह, वाह। मालकेर चोरीती हम खावाळी छेनी। छेनी। मालक हमार चोरीती खावो कोनी। कोनी। पण एक एक सडे भिगु विया। हा, हा। ढाबा पर जकुण झडप रेच। पार्टी मनारेच। अन घर पतिव्रता बाई तमार कणे बेटी वेरीच। हावे। आणि यान का तार हातेर बाटी खाऊनी, काई रोग लागो? हा, हा। ए हलकट बेशरम। हावे। बाईर हातेर बाटी खो। सडे लोक छ, सडे लोक, मुंडेम तंबाखू, पगेम चप्पल। हावे। बेकार बेकार वागरेच न वोतेर बाटी खायची। वाह, वाह। एक एक बिना हांगोळी रेनी, मुसलमानेर औलाद छे, दाढी पर थूक। वाह। उंदूर हातेर बाटी खायची न बाईन काई बोलायची। हावे। अशी जिंदगी न बिताणो। वाह, वाह। बाई आणि भिया आचे रणो, ईज वात जर शिकगे, हा, जमगो। आपणो प्रपंच आपण जर आचो रकाड लिदे, जमगो। तो सारी वाते जमगी। हावे। नी तो काई छेनी। छेनी। आणि हेच वाते रामराव महाराज गाम गाम फरताणी शिकायो। हा, हा। दुसरी वाते कोनी को रामराव महाराज। कोनी को। पती आणि पत्नी आचे रो, भाई भेन आचे रो, परिवारेती आचे रो, शेजारीती आचे रो, खेत धुरियावाळेती आचे रो। हा। लोक भाटा वकोडन कतेनी गाड देरेच। उंदर धंदो। चालरीच कतानी तांडेन केवडी लूट लेरेच। हावे। अरे हलकट तोन बी लुटेवाळ कोई तरी छेनी रे। छ, छ, कधी तरी छ रे। मनक्यान लूट रे। चलो कोनी खुब्या नाय का ती। हावे। अरे ई मासा होटो आया काय रे? कोनी आवे। येन लूट लिदे, लुटेवाळ यम। हा, हा। अन वो यम तो शेर माई छे, यमा सेमा छे। हावे। एकदम जाहीर छे, लोकून लुटन खायेर छेनी। छेनी, छेनी। ई विचार मनेर माई जर लिदे तो तमार हमार जीवनेर भलो छ, नी तो काई छेनी, नाशिवंत देह जाणार सकळ, हा, आविसे तो खातो काळ, सावधान। हा, हा। याडीर पेटे म वेते जना आपण भगवानेर नाम लिदे हे। अन भगवानेन केना की हम जातानी नाम लाच, आपण भूल गे। भूल गे। आ भूल गे जेन याद करायवाळो कुण? हा, हा। पोथी पुराण, हा, साधू संत, संत। भजन पूजन असे मंगल महाराज श्री किये। वाह, वाह, वाह। उंदूर वाते मारी याडी भेने ध्यानेती सांभळो। वाह। नी तो जिंदगी वाईची जिंदगी। करतानी साधू संत एज वाते शिकारे, एज वाते। एक भजन छ, तोन लूटरो दिलीरो देख कोर बणजारो राम। कासुतो दिल भोरा राम। तोन लूटरो दिलीरो देख कोर बणजारो राम। ए तोन लूटरो दिलीरो वजी कोर बणजारो राम। तोन लूटरो दिलीरो कोर बणजारो राम। शाटिकेर वेळ कॅम्प्युटरेर रोई वागा। ए मलकेर वाट देख पलकेम वाचा। पल घडी मा देखरो तोन कोर बणजारो राम। लूटरो दिलीरो वजी कोर बणजारो राम। मलकेर वाट पलकेम छ, लोक कतेती लुटलेरे जकोण कोनी कळरो। हा, हा। आपण आत बेटे छा, पण आपणो आधार नंबर दिल्लीम छ। छ। आपण आतच छा। छा, आंगळी से वोतच। आपणी से आंगळी अंगूठा वोतच। समाज अतरा लार कोनी रेगो करतानी। हा। हुशारीती रिजो देख लुटी सेना। सावधान मनेती रे बितावो जीवेना। केगे संता रे दिरो वजी बणजारो राम। ए पल पल देख भिया वेळ चली जारी। भिजा जायवाळा छा। लोक हातळी हाती डुबारे छ। वेळ कोणती लागे देरी, ओर सरू सावधान रा, एकीती रा। हा, हा। एकीती जर रिया तो तमार हमार भलो रिय। नी तो मेरे भाइयो, आपणो कनाई तरी बर्बादी लोक करेन तयार छ। तयार। ओर सरू तम हम आचो वागेर छ। महाराज केरो तो बाबा, बेटी शेती आच चीज छ। छ। बेटी कोई साधारण छेनी। बेटी छ करन देश। अन महाराज, तोन म सत्यता ती एक बात के जाऊं छू। मन तीन बेटा छ। बेटी छे। मन बेटी छे। तू 1.5 लीटर पी, वैसे मार ई केरो छू। हमें तो एक एक पराया छू। ये माटीन दी छे। दी बेटा छे। परले नंगारा ठोकून तीन बेटा छे। इसे ओरोच भांडवल। इसे भांडवल ओरोच। अन येन आतरा वेला ती वाटेप म लाये छू, सत्यता ती केरो छू, म 1996 ती भजन कररो तो। माई माई आवडा बिगड़ गो। फुल दारू पिये लागो, तीन बेटा, पत्नी जो कोण सासरवाडी म रे। मायरा। मायरार माई रे। अन म भजनेन कत जारो तो, हाबापुर तांडेन। दारू पीन पड़ोरो, माटी पकड़न लायो, हंगोळी करायो, शिवनीर माई डाड़ी मातो कड़ायो, अन म को भा, तार बाई मनक्यान लायर काम मारो, पण तीन बेटा छे देख, ए महाराज, दारू छोडू नी, बाई मनक्या छोड दूं छू। आवडा एकदम वाटे पर आयाची। नंगारा छंद। अन छंद मात्रम नंगारा रो। अन वो तो चार पाच दिंडी जना म भजन बोलतो तो धासणी धाटी पर, तुकाराम महाराज धाटी पर। सेकंड नंबरेर मा जो कोण तुकाराम महाराजच केन जाणते ते लोक। पण जी केला को नंगारा वजावूं छू पण दारू परा केला हो। हा, परायर पाळी। मातो फोडेर पाळी, ई चोरी ती दारू पराला। परायर, तू हात कालकुल। पण चार दिंडी पहिला क्रमांक लायो। अन आब ओर परिवार अतरा सुंदर वेगो छे की एक सालेर माई 15 लाख रुपयार कमाई करो छे, पर अतरा ओर कन भांडवल वेगो। पण तीन बेटा ब्रह्म विष्णु महेश श्री छे। पण आशीर्वाद केरी तरी छंद आचो लागे ती। संतांच्या संगती मनो मार्ग गती, आकळावे श्रीपती अणे पंथे। म आज भी कत्ती भी जर भजन गो, भजनेन गो, उ केरी भी लार जर गो, म फोन जर कीधो तो उंदून फसावच। पण मा लार आवच। मन अतरी गॅरंटी छ ओर। काई भी करिया, पण वो ईमान भूलो कोनती मार। ओर सारू कूं छू मेरे भाइयो, केपरी आपण ईमान भुलेर छेनी, ईमानदारी ती रेर छ मारी याडी बेने। करताणी संत महात्मा कच, आजचा दिन झाले संतांचे दर्शन। हा, हा। मेरे भाइयो, हमार खुब्या नायकेर काहीतरी पुण्य छ। ये जागेर ऊपर अतरा सुंदर भजन होच। वाह, एक नंबर का। एक नंबर भजन होच। म जनाच केना को की आजेरो दन वन जर मळो विया, तो भाग्यशाली दन छ। केनी डांडन कोनी खादो, केनी लुटन कोनी खादो, केरी चाडी चुगली कोनी कीदो, केनी 1 रुपया कोनी डुबाय महाराज, जरूर भगवान मोक्ष ले जाओ, दारू पीदो विये। हा, हा। पण केनी आगावर वात कोनी बोलो। वाह, वाह। खर्चा कर। बेटी बेटा खर्चा कर, नाती पोते खर्चा कर। भजने भारी पिसा देतो तो। अन भजनेर जाग नाचव। भजन बोल रे तो ओडी नाचू करन पिसा भजन वाळे देऊ कर। अतरा सुंदर मनक्या रे। वाह। करताणी केर छ मेरे भाइयो, संत महात्मा कच, महाराज हवाल कोजू, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। वाह, वाह, वाह। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, और एकच बेटी रन बेटी काणे धाटो धाटो हिंडतो तो। अन बेटी अतरी आच चीज छ, सत्यता ती केरो छू, बेटी केन हुई ती? हा, हा। अन सेनच बेटी छ। वाह। अन महाराज केरो तो राखी भेन सवार भांदेन आया। भांदेन आया, हा, हा। पण भेने ती मत टाळो खाओ। सही बात केरो छू, भावाचे लग्न बहिणीशी लावावे, चरण वंदावे बायकाचे। हा, म्हणजे वात काही वी भा। वाह। ये वातेर विचार जर काढे, खूप काही मोठो छ। अन नाशिवंत दयेपर्यंत वात चालच। भेनेर पगु जर पलटी दे तो भेन तमार उद्धार करच, उद्धार। कारण एक भजन छ, भाई भेनेरो नातो रे भारी मीठो, अमृत पाना फुटो रे मारो राम। भाई भेनेरो नातो रे भारी मीठो, अमृत पाना फुटो रे। भाई भेनेरो नातो रे भारी मीठो, अमृत पाना फुटो रे। भाई भेनेरो नातो रे भारी मीठो, अमृत पाना फुटो रे। तन मन धनेती धोको भेनेन, भेन मनाय घरा ताणीन सन। मत दुःख जीवन। भान भेना आय देख रे सण तेवारेर, राखी वजी देख पुनमेन। दुख देना वरी होना। महादेव पार्वतीरी अशोक सुंदरी छोरीरेन गणपतीन राखी बांधी ती रक्षाबंधनेर दन। वात शिव पुराणेमा देखा लगे। शिव पार्वतीरी देख एक छोरीरेन, अशोक सुंदरी नाम छ ओन। बांधी गणपतीन। आचे चलेगे छ लार दन, खराब आरे छ मुणियांग कठीण। ओर सारू परेमेरो नातो। भेनेती जर आपण आचो वाग्ये, महाराज, याडी बाप बी जर स्वर्गेन चलेगे तो ओतेती आशीर्वाद देदच। याडी बाप किय, मार भेनेन आचो देखरोच, मार जमाईन आचो देखरोच। भेनेती कनाई तन न चोरी चाये। अन भेनेती जो कोई तन चोरीय, ओन जरूर पाप लागच, नरक भोगणो लागच। म कोनी केरो, शास्त्र केरी छ, शिव पुराणेर माई वात छ। मेरे भाइयो, अशोक सुंदरी महादेवेर छोरी, अन वो बेटीन गणपती राखी बांधो रक्षाबंधनेन। एक पूनम भाई भेनेर छ। अन वो पुनमेर दन भेन जर आपण घरे मुणे आवगी, तो वो भेन कोनी भक्ती केन जाणो, तम भाव छो। भाव काई आचो रिदो, भाव काई पक्को रिदो भिकू भिया? हा, हा। भक्ती घर आवच। वा, वा, वा। प्रेम सिंह महाराज भक्ती कत किदो? शंकर लोधीन। हा। भाव लगाडो न भक्ती धाटी येते ती होत। वा, वा, वा। पकडन होटो लाई। हा वा। जो आपण जर प्रेम भेने जर किदे तो भेन आपणे घर आवच। आवच, आवच। म एकच बारी महाराज सत्यताती करू छु, एक बार मार भेनेन, म्हणजे मार दिशाभूल वेगी। हा, हा। 1998 माई मार भेनेरो वाया हुवो, म 2004 म को 5 म को कोनी आजो बाई केन। तो मार भेन रोये लाग। वा, वा। जनाती म भेनेन दुख दुनी, दाडेम चार वणा भेनेती फोनेती बोलू छु। पण काई लोकून भेनेर प्रेमच कळीनी। वा, वा। भेनेती काई जर आचो बोले, भगवान बाटी धापन दच। हा, हा। अन ईज वात करेर छ आपणेन। अन ईज वात ई जर जमाली तो भक्ती जमगी। वा, वा। नी तो भक्ती कत छ? कत छ? भक्ती दूर छेनी, भक्ती आपणच कन छ। हा। संत महात्मा मेरे भाइयो, मनक्याती आचो वागे। वा। ये लोक मनक्याती कोनी आचे वागरे। वा। शेजारीती आचे कोनी वागरे। हा वा। एखादी गरीबेर बेटी बी वाया जर वेरो बी। हा, हा। ऊपर दान धर्म करेनी, निंदा करच। वा, वा, वा। दान धर्म करेनी। हा वा। निंदा करच महाराज। हा। पछ ऊ फंदा आपण शरीरे नाश करच। वा, वा। ओर सारू निंदकाचे घरी शेजारी असावा, संत के मेले। वा, वा। कनाई मनक्या निंदा न करणो। हा। एखादी गोर गरीबेर बेटी जर वी तो ना, आंग पाडेर प्रयत्न करणो। वा। म लारे एक भजन काढो तो महाराज। अन मार भजनेन कुण चोरो? भारती बाई। म यूट्यूब पे छोडो, बेटी बचाओ, बेटी पढाओ के। अन ई वात पहिलो कुण काढो? मोदी बेटी बचाओ, बेटी पढाओ केताणी कोनी के शाळा लखाय तो। हा भाई। ओर उपरेन म एक भजन काढो, ऊ भजन आज मन आठवण छ, वन बोलेर छ। करताणी मेरे भाइयो, केर उपरेन केरो छु म। ई विचार जर मनेर माई जर लिदे। वा। बेटी शेती मोठ चीज छ, बेटी शेती मोठ। करन बेटी बचाओ रे, बेटी पढाओ रे। ए बेटी याडी बापेरी शान, जगेरी ऊ तो माता छ र। बेटी याडी बापेरी शान, जगेरी ऊ तो माता छ र। ए सुदाम, जेर आंगणे मा बेटी फर, वत लक्ष्मी ठर। मत करो रे अत्याचार, पापेर बोजा कुण फेड। कवी मोतीलाल केरो छ तार जगेरी। ए बेटी। जेर आंगणे मा बेटी फर, ओत लक्ष्मी ठर। मत करो रे अत्याचार, पापेर बोजा कुण फेड। साधु संत केरे रे प्रधान, जगेरी उठो। ए बेटी याडी बापेर। ए बापे घर बेटी बणी। बापे घर बेटी बणी, ससरे घर बोडी। रवि महाराज, ऊज काकी, ऊज फूफी, ऊज नानी छनी। कोण दाढी करो रसन माओ जगे। बापे घर बेटी बणी, ससरे घर बोडी। ऊज काकी, ऊज मासी, ऊज फूफी, ऊज नानी, ऊज दादी। वाह। अन वोर बिना आंगणो शोभेनी में ना। छेनी, छेनी। ये मार भेने जर बेटी तो गमच। हाव। आपण कतराई 100 माटी बेसो, गमेनी, भनभन लागच। हाव। एक घरेर माई चार पाच माटी रेद न एकच बाई मत रेद। वाह। चार पाच माटी रेद न एकच बाई मत रेद, घर गमेनी, घर काट खान करच। तो मेरे भाइयों, ये भजने बदल बापे घर बेटी बणी, ससरे घर बोडी। वाह। ऊज काकी, ऊज मासी, ऊज फूफी छनी। हाव। एर सारू मेरे भाइयों, हमारो हरिभक्त पारायण मंगलजी महाराज रेवाळो महागाव, वोरे समुती मेरे भाइयों, मार भजनी मंडळीने 51 रुपया बहुमान छ। म का केरो छू, बेटी पर अत्याचार मत करो, बेटी निंदा मत करो, बेटी पर दान धर्म करो। अन दान धर्म जर करियो, पुण्य सर कोनी। शास्त्र कच, म कोनी केरो, पुण्य सरेनी। एक बार दान करन तो देख, शास्त्र के मेली छ। एक बार दान करन तो देख, तार घरेर माई भगवान गोदाम भर दस। वाह, वाह, वाह। द्रौपदी छोरी एक बार वस्त्रदान कीधी, मिल तयार कर नाको। हाँ भाई। एक बार भगवाने काणे रोन तो देख, तार जीवनेर माई गंगा भर दस भगवान, गंगा। वाह, वाह। आनंदेर गंगा भर दस, सागर निर्माण कर दस। हाँ भाई। पण हम वो काम कोनी कर रे। कोनी, कोनी। हम अतरा बेईमानीम जारे छा। वाह, वाह, वाह। अतराच कोनी मेरे भाइयो, भजन काई कच। हाँ, हाँ। बेटी बचाओ रे। जो करत कन्यादान, शास्त्र केरी छ, म कोनी केरो भाऊ। कन्यादान, वस्त्रदान, नेत्रदान, विद्यादान, रक्तदान, अन्नदान, ये दान का मतदान, ये माहिती शोषण दान करू लागे, दान कधी करतो आयेनी। जो करत कन्यादान, वोनज करू धनवान। तुझ जो बेटीन बचाय, जो बेटीर कन्यादान करिय, वस्त्रदान करिय, नेत्रदान करिय, हर वाते दान घडेवाळी छ। वा, वा। अन उ ज मनक्या धरती पर सन्मान रिय, पण कती कती म सांभळू छु। हा, हा। लोक छोरा काणे मेरे भाइयो, बेटीन ले जान दवाखानेर माई फेकरे छ। हा, वा। अन बेटीर मर्दन वच। हा। वो पाप आपणे प चढच। ओर पेक्षा बेटी तमेन वळायर न वेतो विय। हा, हा। बेटी तमेन वळायर न वेतो विय। हा, वा। तो ऑपरेशन करो, पण बेटीन मत मारो। मत मारो रे। बेटीन जर मारियो, हा, तो तमार जिंदगीरो भलो वो कोनी। वा, वा, वा। कळी वात? ईज वात तमार मनेर माई लेणो। हा। थांबनी। ईज वात आपणे मनेर माई लेणो। हा। करतानी म का केरो छु। हा। मेरे भाइयो, बेटी ऊपरे अत्याचार कुण कीधो? कंस वेतो अत्याचारी। कंस वेतो अत्याचारी, मारो तो देवकार छोरी, कृष्ण आयो अवतारी, फेरो गळे प्रेम धरी। असे पापीरो करत हरी नाम। ए बेटी। ए, कंस वेतो अत्याचारी। कंस वेतो अत्याचारी, मारो तो भेनेरी छोरी। कृष्ण आयो अवतारी, फेर नाको गळे प्रेम छरी। असे पापीरो करत देवा नास गेले उठो। मेरे भाइयो, अपराध कती मत घडे दो, जीवनेती पाप मत घडे दो। आणि सेर ऊपर दया, क्षमा, शांतीती रो, नेम आचरणेती रो। ई कलीर झपाटो छ। ए कलीर झपाटेर माई सत्य साधुन भी छळ कररी कली। कली खूप खराब चीज छ। हा, हा। ओर सारू मेरे भाइयो, कलीर माई सत्य वागेर वी तो आपण आपण नेमेती वागो। वाह। नेम आचरण बाळगो, भगवान सेर भलो करेवाळो। हा वा। म का केरो छु मेरे भाइयो, बेटी चीज अतरी मोट चीज छ। हा वा। बेटी सरी वस्तु आपणेन मळेवाळ छेनी। महाराज पहलो बेटा हुओ, एक बेटी वे जाय केन आशा कीदो, एक बेटी, एक बेटा ढेर वेगो मको। दूसरो बेटा वेगो। हा। अब कुकर भा, हम दी भाई छा, एक भेन छ, वे जाय केतानी आजी दम पकडो। वा, वा। उ ज एक बेटा वेगो। जना आबे सेरेन केला कतेती देयची, उ काई वे तारी गती। हा, हा। करणू काई? काई करणू भा? काई करणू? आजी बेटा वे जाय तो कूं करिया? मुश्किल छे। धांध कत घालिया? धांध कत। नानकासे खेतेम धांधे टकड़ा टकड़ा वे जाय, बातू कुड़ू करिये केन दम पकड़ेर पड़ी। हा वे। करतानी कूचू मेरे भाइयो, दान धर्म करेर शिको। श्री कृष्ण भगवाने सरी मेरे भाइयो, भेनेर रक्षा कीदे, अन बेटीर रक्षा करो, तांडेर रक्षा करो। लोक तांडेर रक्षा कोनी कररे, तांडेन डुबान खायेर प्रयत्न कररे। वा, वा। ओर सारू कूचू, ई पाप डिलेप लेन जाओ भी मत। हा, हा। ईमानदारीती चार दन रो, खोड़ी बाटी खाओ। खाओ एकदम। खोड़ी बाटी खाओ। वाह। ईमानदारीती रेतानी चले जाओ, ईमानदारीती रेन चले। ईज मेरे भाइयो, भगवान तमारो भलो करच, भगवान तमारो भलो। हम हनु कोनी कररे, हम केरी तरी नास कररे छा, केरी तरी नास। कारण भजन कच, सत धर्मेती वागो रे गोरमाटी। रामराव दिया तेन धापन बाटी। नेम धर्मेती वागो गोर। ए नेम धर्मेती वागो। सत धर्मेती वागो गोर। ए, याडी पुतळा रोऊ। तेलुगु मा बोलो। कवी जन हमार बारगामेती आमेले छ, बोलेर विचा कोनी र, पण नायक हाकार दिनो करन म तेलुगु डिगे आयो। धन्यवाद छ मेरे भाइयों। अब हमारो हरिभक्त परायण रविंद्र महाराज खंडेपल्ली वतनी बोलिय और बाद में थोड़ी सेकोळा हमार मंगल महाराज भी बोलिय, कारण वेळ कम छ। हाँ, 11:30। कोनी घरेर मनक्या बेटे छ, थोडा सेकोळा रा, बस सोयरच। जय सेवालाल, जय सेवालाल। हाँ, तो मेरे भाइयों, आपण ढोलकीवाळे नाम काय रे? हमारो राठोड के? हाँ, प्रवीण जाधव, ये ढोलकेवाळेन 50 रुपयार सप्रेम भेट छ। धन्यवाद मेरे भाइयों, धन्य ढोलक वजावणो। कारण का जे राष्ट्रीय कवी ज्योतिराम महाराजेर सोबत, मोहन महाराजेर सोबत वजावच। खूब आचो मनक्या छ, मंडळ नंबर 1 छ भगवान। हमारो सवाईराम मांगीलाल पवार, ओरे समुती 51 रुपयार सप्रेम भेट ढोलकीवाळेन छ। जय सेवालाल, जय सेवालाल।